यार आजकल हवा के क्वालिटी देख ले बाड़ू। हाँ, जब से जाड़ा शुरू भइल बा तब से अउरी खराब हो गइल बा। रात में हम खांसीत रहनी इ प्रदूषण के चलते हो सकता है। ई संभव बा काहे कि वायु प्रदूषण हर साल बढ़ रहल बा। का रौवा जानत बानी वायु प्रदूषण से बचे के तरीका? हम कुछ टिप्स के पालन कर रहल बानी, जैसे कि खान पान में बदलाव कइल आ स्वस्थ खाद्य पदार्थ खाइल। ये बात आजकल घर घर में सुनल जाला। का रौवा जानत बानी कि भारत के वायु प्रदूषण दुनिया में 5 नंबर पर बा। जाड़ा के धुंध के चलते दिल्ली, मुंबई अवूरी कोलकाता जैसन शहर में सांस के बीमारी के खतरा 40% तक बढ़ जाला। ऐसे अपना के बचावल बढ़िया खाए के आदत अवूरी फायदेमंद तरीका के पालन कईल पहले से ज्यादा जरूरी हो गईल बा। का रौवा भी स्वस्थ खाद्य पदार्थ खाए के आदत बनावत बानी जवन प्रदूषण के प्रभाव से लड़े में मदद करेला। प्रदूषण से लड़े खातिर यह खाद्य पदार्थन के अपना आहार में शामिल करी। ब्रोकोली अवूरी पालक ई एंटीऑक्सीडेंट से भरपूर होखेला जवन की आपके शरीर के डिटॉक्स करे में मदद करेला। तुलसी अवूरी अदरक एकरा के अपना चाय में डाल दी और ऐसे आपके गला ठीक होखे में मदद मिली। अवूरी संगे संगे प्रतिरक्षा भी बढ़ी। गुड़ भाजागरी ये पारंपरिक भारतीय मिठाई आपके फेफड़ा से विषाक्त पदार्थ के हटावे में मदद करेला। संतरा अवूरी अमरूद जैसन विटामिन सी से भरपूर फल खाई आपके फेफड़ा के मजबूत बनावेले। बादाम आ अखरोट ई प्रदूषण के कारण होखे वाला सूजन के कम करेले। गला साफ राखे खातिर शहद के संगे पानी पीली। प्रदूषण संरक्षण खातिर घरेलू उपाय में रौरा कुछ टिप्स के पालन कर सकेनी। सवेरे 1 चम्मच च्यवनप्राश खाई, ये इम्यूनिटी बढ़ावेला। कपूर या अगरबत्ती घर के भीतर जराए से प्रदूषण कम हो जाला। नमक वाले पानी से नाक धोली, ये आपके नाक के वायुमार्ग के डिटॉक्स कर देवेला। लेकिन कई उपाय काफी बा? बिल्कुल ना। आई जान ली कि जब रौरा बाहर निकलब त अपना के कैसे बचावल जाव। जब भी बाहर निकले के बाद त N95 मास्क पहनी। सवेरे टहलना से बचे के कोशिश करी, काहे कि सवेरे प्रदूषण के स्तर 30% तक ज्यादा होखेला। घर के भीतर के पौधा जैसे कि एलोवेरा आ स्नेक प्लांट के अपना घर में रखी। ई घर के भीतर के विषाक्त पदार्थ के 20% कम करेला। वायु प्रदूषण से सुरक्षित रहे खातिर बोनस टिप्स। घर में खासकर बेडरूम में एयर प्योरीफायर के इस्तेमाल करी। तले भात तेल वाला खाद्य पदार्थ से परहेज करे के कोशिश करी। वो लोग विषाक्त पदार्थ से लड़े में आपके शरीर के धीमा कर देवेले। रात में हल्दी के दूध पिए के आदत बनाई। ये एगो प्राकृतिक एंटी इंफ्लेमेटरी पेय है। वायु प्रदूषण एगो अदृश्य दुश्मन है, लेकिन आप अपना जीवन शैली में प्रभावी बदलाव करके एकरा से लड़ सकतानी। सुपर फूड के अपना आहार में शामिल करी। सरल टिप्स के पालन करी। अवूरी जाड़ा के धुंध के खिलाफ अपना शरीर के मजबूत करी। रवा कवन टिप पहले आजमाई? कमेंट में बताई जा। स्वस्थ रही, सुरक्षित रही।